गेंदा केकरो गेंदा छिके? मिली गेलै हमरा गेंदा खेलै लए। पप्पा, चोट तऽ नहि लागल हन? नहि बेटा, चोट तऽ नहि लागलै, लेकिन गली कुच्चीमे नहि खेललो कर, समझल ने? फील्ड छै ओतऽ टाके, आ फील्ड पर केहन जाइ छै खेलै लए। आइ हमरा चोट लागलै, कल केकरे और चोट लागि जेतै तब, समझल ने? फील्ड पर चलो मे खेलै लए। जो उठा के बैट बॉल। सब चप्पल जिन्हे तिन्हे बाहरमे धरि दै छै, हेरा जाइ छै ने, तब कते नवका चप्पल दहो किनी के। किन्ने गेल हो जितेंद्र भाई? हाँ, की भेलै भैया, बोलो। तो अपना बेटा के नहीं समझावे छौ? गली कोटम गेंद खेलते रहे छौन, देखो चोट लागि गेलै। हमरा ओते बड़ा फील्ड छै, फील्ड पे नहीं भेजा सकै छौ खेलै ले? चिलर मारा के अभी तुरंत समझेने रहिए, चलो जी फील्ड खेले ले। अहाँ कौन केकरे भंगी जितौन तऽ दिया सकबो खर्चा? ई तऽ यहाँ चोट लागलै, अगर यहाँ खिम लागतियै तऽ की होइतियै? अच्छा अच्छा राजा भाई, आबै छै ने छोड़बा, हम ओकरा समझाबै छियै, ठीक छै? आगे से नहि हेतै एना। हमरो से नीक बच्चा छै, एना नहि गली कोनटम खेलते रहै छै। समझा दियौ बढ़िआँ से। पप्पा, हमरो गेंदा ले लेलकै। चिलर मारा, गेंदा लेतो नहि रे? तोरा कहलन रहियो फील्ड चलो जिए खेलै ले, ओती गो फील्ड छै, तो गली कोनटा में खेलते रहे छै, लागले ने चोट? अखनी अइलो ने रे हमरा परचा रे ले हैं। बेटा, गली कोनटा में नहि खेललो करियो बेटा, समझल? गेंद उंद खेल में केकरे आँखी कानम चोट लागि जेतै, आँख भांगि जेतै, समझल? हाँ। नहि जेबो खेलै ले? ना। ठीक छै, जा। लाओ धरो। ई की चावले? तो जानै ने छौ हमरा सर्दी जुकाम छै, ई चावल खेबै तऽ आरो सर्दी बढ़बे ने करतै। तबियत खराब रहन, रोटी नहि बनबै पड़लै, चावले खा ने लो। तबियत खराब रहौ? अच्छा ठीक छै, जा जा जा, आराम करियो, हम आबै छी। जा जा, हम तब चावले खा लै छी, की करी। बाप रे, सर्दियो कते छै। पप्पा, एगो बात कहियो? हाँ बेटा, बोल ने, की बात कहै छै, बोल। पप्पा, हमरा से तोरा गेंद के चोट लागि गेल हन, तैयो पप्पा तो गोसैलो ना। चाचा तोरा परचा रहलै हन, तैयो तो नहि गोसैलो। तोरा एते जे सब्जी रहन, तैयो तोरा मम्मी ने भात बना के दे देलखुन, चुपचाप खा लियो। यहूँ तक कि दाली में निमको नहि रहो, तैयो पप्पा तो नहि गोसैलो, चुपचाप खा लियो। अतनो में दोसरो लोग थरिया बेगी देती, अतनो सर्दी रहला पर, लेकिन भात नहीं खेती। बेटा, ई नया नया बेटा, बेटा, सर्दी तऽ हमरा छेबे करले, लेकिन चावल खेलासँ थोड़े छै कि हम मरि जेबै। की होइ जेतै चावल खा लेलियै तऽ? लेकिन जानै छै, तोरा मायके तबियत खराब रहो, एलियै रोटी नहि बनबऽ पारलो। लेकिन बेटा, भात खेलासँ हमरा ज्यादे नुकसान तऽ नहि पहुँचतै, लेकिन बेटा, बदजुबानी और जरलो कटलो बात इंसानके अंदरसँ झकझोरी के राखी दै छै। और जानै छै बेटा, ई दुनिया बेसुमार नापसंदीदा चीज और लोग सब भरलो छै, एकरो बावजूद भी हमे तो कोनो मुकम्मल इंसान नहीं छियै बेटा। और हमे समझै छियै कि लोग से चलते फिरते इर्द गिर्द इन्ने जैते उते लोग से गलती होइते रहै छै। एहिमे इंसान के तुरत्ते आवेशमे नहि छिकै आबैके। याद रखिए बेटा। जीवन में छोटो मोटो गलती के नजरअंदाज करते हुए रिश्ता का बेखूबी निभाना ही बेहतरीन सबब छिकै। बेटा, अपनो जिंदगी अत्ते छोटो छे, अत्ते छोटो छे कि यह में गलती और पश्चाताप का कोई गुंजाइश नहीं होना चाहिए। की समझल बेटा? कुछ कुछ समझ लियो। सब चीज समझी में बेटा, समय तो नहीं समझल ने, लेकिन जे जे बतैने छियो वो अपना जिंदगी में याद रखिए बेटा, ठीक ने? जाके लिए अपनो अहम के थोड़ा झुका के चलो, सब अपनो लागे लगतो, जरा मुस्कुरा के चलो।